वक़्तु जॉइनिंग जो प्रोसेस आहे इहे माना 3 पर्टिनेंट फेज़िस आहिनि स्क्रीनिंग डिस्क्रिप्टिव ऐं इंटरव्यू सही अच्छा जेके नौजवान वीडियो ॾिसनि था मां उन्हनि खे ॿुधाईंदो हलां गाइड कंदो हलां त जेतिरी एनर्जी तव्हां सिंध जे मुख़्तलिफ़ टेस्टुनि में लॻाईंदा आहियो FPSC जे थ्रू हुजे NTS जे थ्रू हुजे या STS जे थ्रू हुजे मां सम्झां थो उन खां घटि एनर्जी तव्हांजी लॻंदी FPSC जी जेका टेस्टूं हूंदियूं आहिनि कंपेरेटिवली आसान बि हूंदियूं आहिनि ऐं उनजो हिकिड़ो सेट पैटर्न हूंदो आहे मां तव्हांखे बार बार ॿुधाईंदो आहियां त मां बि 3 FPSC जूं टेस्टूं क्वालिफाई कयूं आहिनि इन करे पंहिंजे तजुर्बे जे बुनियाद ते ॿुधायां थो हिकिड़ी सब इंस्पेक्टर मोटरवे पुलिस में FPSC जे थ्रू उहा क्वालिफाई कई उनखां पोइ जूनियर सिविलियन सिक्योरिटी अफसर 16 ग्रेड जी पोस्ट हुई GHQ जे लाइ उहा FPSC जे थ्रू क्वालिफाई कई ऐं उनखां पोइ असिस्टेंट डायरेक्टर ADASF उहा बि 17 ग्रेड जी पोस्ट हुई त अहिड़ियूं ज़बरदस्त क़िस्म जूं जॉब्स ऐं जॉब अपॉर्चुनिटीज़ तव्हांखे मिलंदियूं आहिनि सिर्फ़ु 100 मार्कुनि जे MCQs पैटर्न ते हाणे इम्तियाज़ भाई ॿुधायो त अॼुकल्ह FPSC पंहिंजो पैटर्न चेंज कयो आहे ऐं नॉर्मली 16 ऐं 17 ग्रेड जी जेका पोस्ट आहे उन्हनि जे लाइ उहो डिस्क्रिप्टिव टाइप एग्ज़ाम वठनि था त इम्तियाज़ भाई जेके असांजा नाज़रीन आहिनि उन्हनि खे थोरो गाइड कयो त डिस्क्रिप्टिव में कहिड़ा एरियाज़ आहिनि जेके तयारु कजनि ऐं उन्हनि जी प्रैक्टिस कीअं कजे तयारी कीअं कजे